बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप यूट्यूब चैनल देख रहे हैं। मैं इमरान खान हूँ। पाकिस्तान में सदारती निज़ाम के बारे में एक बहस चल रही है। हमारे यहाँ पे ट्विटर पे एक ट्रेंड चल रहा है कि पाकिस्तान के मसाइल का हल जो है वो सदारती निज़ाम है इस किस्म का, और वो टॉप ट्रेंड भी कर रहा है। गुज़िश्ता 2-3 दिन से ये चीज़ें चल रही हैं और इसके ऊपर बहुत ज़्यादा डिबेट हो रही है। लोग, दोनों तरफ के लोग, जो सदारती निज़ाम के हामी हैं और जो पार्लिमानी निज़ाम के हामी हैं, वो दोनों बात कर रहे हैं। मैं आपको दोनों निज़ाम का फ़र्क पहले बता देता हूँ, फिर आपको बताता हूं कि ये डिबेट क्यों शुरू हुई और पाकिस्तान में क्या होने जा रहा है। क्या वाकई पाकिस्तान में सदारती निज़ाम आ रहा है? ये बात बहुत पहले से हो रही है और अब क्या ये बात सच होने वाली है? इस पे मैं आपको अपनी राय देता हूं। लेकिन सबसे पहले तो आप देखें सदारती निज़ाम क्या है। सदारती निज़ाम ये है कि लोग एक सदर को मुंतखब करेंगे, यानी ये इस तरीके से है। और इसमें यह नहीं है कि ये खुद आके कोई बंदा सदर बन के बैठ जाएगा या कोई आर्मी चीफ मार्शल लॉ लगाएगा और आके सदर बन के बैठ जाएगा। नहीं, ऐसा नहीं होगा। लोग इलेक्शन में वोट डालेंगे, लेकिन वोट डालेंगे चंद शख्सियात को। वो 2 हो सकती हैं, 3 हो सकती हैं, 4 हो सकती हैं। बहुत ज्यादा शख्सियात बैठ जाएंगी एक दूसरे के हक के अंदर। मिसाल के तौर पर अगर नवाज शरीफ साहब सदर का इलेक्शन लड़ रहे हैं इमरान खान के खिलाफ, तो बहुत मुमकिन है कि फजलुर रहमान साहब बैठ जाएं नवाज शरीफ साहब के हक में, क्योंकि उनको पता है कि वो तो कभी भी सदर नहीं बन सकते। इतने वोट उनको पूरे पाकिस्तान में तो पड़ने नहीं। तो फिर वो नवाज शरीफ के हक में बैठ के अपने वोट नवाज शरीफ को पढ़वाएंगे। इसी तरह और नवाज शरीफ साहब के इत्तेहादी भी होंगे। एमक्यूएम को पता है वो अपना सदर नहीं ला सकते, वो भी किसी एक पार्टी के हक में बैठेंगे। तो अल्टीमेटली एंड में जाके 2 या 3 उम्मीदवार रह जाएंगे। और पाकिस्तान में जिन पॉलिटिकल पार्टीज के 2 या 3 उम्मीदवार हो सकते हैं, वो पीपल्स पार्टी है, मुस्लिम लीग नून है और पाकिस्तान तहरीक इंसाफ है। और किसी का सदारती उम्मीदवार मैं इस वक्त तो एक्सपेक्ट नहीं कर रहा कि वो आएगा और सदर के उम्मीदवार के तौर पे खड़ा हो जाएगा और आकर इलेक्शन लड़ेगा। तो ये जो 3 लोग होंगे मिसाल के तौर पे, या 4 या 6 लोग, इनको वोट डालेंगे डायरेक्टली पूरे पाकिस्तान में। उनके पास अपने ये उम्मीदवार होंगे, वो अपने अपने उम्मीदवार को वोट डालेंगे पूरे पाकिस्तान के अंदर। जिसको ज्यादा वोट पड़ेंगे, इसके मुख्तलिफ तरीकेकार होते हैं। नंबर 1, जिसको ज्यादा वोट पड़ जाएं, या जो इलेक्टोरल कॉलेज के अंदर ज्यादा सीटें जीत जाए, या जिसके ज्यादा लोग जीत जाएं, या जो ज्यादा रियासतों में कामयाब हो जाए। इसके अलग अलग तरीकेकार होते हैं। पाकिस्तान में कोई भी एक तरीकेकार बनाया जा सकता है। लेकिन होगा क्या कि जो ज्यादा वोट हासिल कर लेगा, जिसके पास अक्सरियत का फैसला आ जाएगा, अवाम की ज्यादा तादाद जिसके साथ खड़ी हो जाएगी, वो ऑटोमेटिकली सदर पाकिस्तान बन जाएगा। अब जब ये सदर पाकिस्तान बन जाएगा तो नीचे इसके ना कोई एमएनएज हैं, ना कोई एमपीएज हैं, ना कोई और है, ना इसके नीचे कोई इसको मिनिस्टर बनाने पड़ेंगे, ना ये पॉलिटिकल पार्टीज के हाथों मजबूर होगा। अब इसके पास इख्तियार होगा कि ये अपनी टीम खुद बनाए, बेहतरीन आदमियों को चुन के अपनी टीम बना लेगा। अब जो सदर है इसके पास मुकम्मल इख्तियार है, इसके हाथ बंधे हुए नहीं है, इसके हाथ खुले हुए हैं। ये जिसको मर्जी ओहदा दे, जिसको मर्जी वजीर दाखिला बनाए, वजीर खारजा बनाए, ब्यूरोक्रेसी से बंदा उठाना है वहां से उठाए, एस्टेब्लिशमेंट से बंदा उठाना है वहां से उठाए, सियासतदानों में से बंदा उठाना है वहां से उठाए, कोई प्रोफेसर पसंद है वहां से उठाए, कोई ओवरसीज लेकर आना है वहां से उठाए, कोई नौजवानों में कोई बहुत जबरदस्त आदमी इसको पसंद है वहां से उठाए। ये अपनी एक टीम बनाएगा और उस टीम के जरिए से टन्योर जो इसको मिलेगा, 3 साल, 4 साल, 5 साल, जितना भी, ये उस टन्योर के लिए अपने मुल्क में डिलीवर करने की कोशिश करेगा अपने मंशूर के मुताबिक। तो ये एक ज्यादा आजाद आदमी होगा, इसके हाथ पंख खुले होंगे। ये निज़ाम जो सदारती है, ये ड्राइव किया गया है इस्लामी निज़ाम में से। यानी इस्लाम का भी ऐसे ही निज़ाम है ना कि एक शख्स को चुन लिया जाता है, वो खलीफा वक्त बन जाता है या अमीरुल मोमिनीन बन जाता है। उसके बाद ये इख्तियार होता है कि वो अपनी एक काबीना बनाता है, अपने आसपास उन लोगों को इकट्ठा करता है जिनकी मदद से उसने पूरा निज़ाम चलाना होता है। हाँ, लेकिन इम्पीचमेंट का एक जो है वो इसके अंदर सिस्टम रखा जाता है। यानी अगर इस शख्स ने कोई काम गलत किया है तो बाकायदा मेंबर्स मौजूद होते हैं, बाकायदा एक निज़ाम होता है। हर सदारती निज़ाम में अलग अलग तरह से यह निज़ाम मौजूद होता है जहां पे इम्पीच किया जाता है। यानी इस आदमी ने अगर कुछ गलत किया तो इसको निकाल के बाहर भी किया जा सकता है। फिर अदालतों के भी अपने इख्तियारात होते हैं। तो सदारती निज़ाम जो है वो इस्लामी निज़ाम के करीब तर है, इसलिए कि यहां पे एक आदमी पहले मुंतखब होता है। अब इस्लाम में मुंतखब करने का तरीकाकार कुछ और है, लेकिन यहां सदारती निज़ाम जो है वो डेमोक्रेसी में उसमें तरीकाकार कुछ और है। वहां पे लोग फैसला करते हैं कि किसको लाकर सदर बनाना है, जो पॉपुलर होता है वो बन जाता है। तो फिर यहां पे एक आदमी आएगा, उसके हाथ खुले होंगे, मुकम्मल इख्तियारात उसके पास होंगे, वो अपनी टीम का इंतखाब करेगा और वक्त आने पे अगर वो कुछ गलत करता है उसको इम्पीच किया जा सकता है। अदालत का एक अलग निज़ाम होता है
اور چھوٹے چھوٹے صوبے جو ہیں وہ انتظامی بنائے جائیں تاکہ زیادہ بہتر انداز میں یہ آدمی ڈلیور کر سکے. اور جو چھوٹے چھوٹے صوبے ہیں وہاں پہ الگ الگ قسم کا بلدیاتی نظام بھی ہو, یعنی ہر علاقے کے لحاظ سے بلدیاتی نظام ان کو دیا جائے تاکہ ان کے معاملات تیزی سے حل ہو جائیں. اب انگریزوں کی وراثت ہے جو ہمارے پاس پارلیمانی نظام ہے, لیکن پہلے آپ ایک اور چیز پہ غور کریں. دنیا کے جتنے طاقتور ملک ہیں یا بڑے ملک ہیں وہاں پہ صدارتی نظام چلتا ہے. امریکہ سپر پاور ہے, صدارتی نظام. چائنا آنے والے وقت میں سپر پاور ہے, صدارتی نظام. رشیا وہ بڑے لمبے عرصے کلیم کرتا رہا کہ وہ سپر پاور ہے, بہت طاقتور ملک ہے, صدارتی نظام. ایران صدارتی نظام. افغانستان وہاں پہ بھی صدارتی نظام تھا. اس کے بعد ترکی رجب طیب اردگان بے شمار مسائل میں پھنس گیا اقتدار میں آنے کے بعد, پارلیمانی سسٹم ان کو ڈلیور نہیں کرنے دے رہا تھا تو تنگ آ کے وہاں پہ بھی وہ لے آئے صدارتی نظام. عراق اور لیبیا کے اوپر امریکہ نے اٹیک کیوں کیا؟ اگر وہاں پہ پارلیمانی سسٹم ہوتا تو امریکہ بڑے آرام سے ایم این ایز ایم پی ایز کو خرید کے تو ان کے حکمرانوں کے ناک میں دم کر سکتا تھا, لیکن کیونکہ وہاں پہ صدارتی نظام تھا لہذا وہ کچھ کر نہیں سکتا تھا, اس کو الٹیمیٹلی اٹیک کرنا پڑا ہے. تو دنیا کے جو تگڑے اور بڑے ملک ہیں وہاں پہ صدارتی نظام رائج ہے. میں آپ کو ایک نقشہ دکھاتا ہوں, پہلے آپ یہ دیکھ لیں, پھر آپ کو بتاتے ہیں پارلیمانی سسٹم جو پاکستان میں ہے یہ کیا چیز ہے اور صدارتی نظام سے کیسے مختلف ہے. سب سے پہلے تو آپ یہ دیکھیں کہ یہاں پہ اس نقشے کے اندر آپ کو سب سے زیادہ جو رنگ نظر آ رہا ہے وہ نیلا اور پیلا رنگ ہے. نیلا رنگ ان ملکوں کا ہے جہاں پہ فل پریزیڈنشل ریپبلکس ہیں, جہاں پورا پریزیڈنشل سسٹم موجود ہے. یعنی اس کے اندر امریکہ ہے, لیٹن امریکہ کے جتنے ملک ہیں وہ اس کے اندر شامل ہیں. اس کے اندر اور بہت سارے ملک ہیں, یعنی یہاں پہ ایران بھی ہے, یہاں پہ سینٹرل ایشیا کے ملک ہیں, یہاں پہ افریقن ملک ہیں وہ بھی اس کے اندر شامل ہیں. تو دنیا کا ایک بڑا حصہ نیلے ملکوں میں ہے جو صدارتی نظام ہے. پھر سیمی پریزیڈنشل سسٹم ہے دوسرا, پیلا رنگ ہے, وہ آپ دیکھ لیں. رشیا بھی ہے, بہت سارے اور ملک بھی ہیں, اس میں یورپین ممالک بھی ہیں, اس میں افریقن ممالک بھی ہیں, بہت سارے ملکوں میں پیلا. پیلا اور نیلا رنگ غالب ہے اس دنیا کے اوپر. تو یہ دونوں رنگ جو ہیں وہ صدارتی نظام کے ہیں. دنیا کے زیادہ رقبے کے اوپر اس وقت صدارتی نظام رائج ہے. جو نظام ہم چلا رہے ہیں وہ پارلیمنٹری سسٹم ہے, اور یہ لال رنگ سے اس کا, اچھا اس میں جو پارلیمنٹری سسٹم مونارکی کے ساتھ ہے, یعنی جو بادشاہت کے ساتھ لنک پارلیمانی سسٹم ہے, یہاں بادشاہت بھی ہے اور پارلیمانی سسٹم بھی ہے, یہ لال رنگ میں نظر آ رہے ہیں آپ کو. یہ جو آپ کو لال رنگ میں نظر آ رہے ہیں یہ وہ ممالک ہیں یہاں پہ بادشاہت بھی ہے اور پارلیمانی سسٹم بھی ہے, یعنی آسٹریلیا ہے, کینیڈا ہے, نیوزی لینڈ ہے, برطانیہ ہے. اب یہاں کی ڈیموکریسیز کی تو ہم مثال دیتے ہیں, لیکن کیا ہم نے کبھی بات کی کہ یہاں تو بادشاہت بھی ہے, فائنل سگنیچر کس کے ہوتے ہیں؟ ملکہ کے ہوتے ہیں. تو اس طرف ہم کبھی بھی نہیں جاتے, یہ ہماری ایک دوگلی پالیسی ہے. جو ہمیں پسند ہے ہم صرف اتنا نظام جو ہے وہ لے لیتے ہیں. اس کے علاوہ یہاں پہ ایک اور نظام ہے, سیمی پارلیمنٹری سسٹم ہے. پھر ایک اور نظام جو ہے جو چائنا آپ کو نظر آ رہا ہے بہت بڑا براؤن کلر کا, یہ ون پارٹی سسٹم ہے. یہ کیوبا میں بھی ہے, چائنا میں بھی ہے, ایک دو اور جگہوں پہ بھی ہے. تو یہاں پہ ون پارٹی سسٹم بھی ہے دنیا میں, اور چائنا اس کو چلا رہا ہے, اور وہاں پہ بھی صدارتی نظام ہی ہے. تو اس کو بھی آپ صدارتی سسٹم کے اندر ہی شامل کر لیں, ون پارٹی سسٹم کو بھی. تو یہ ہے جی دنیا کا لب لباب کہ دنیا کے زیادہ حصے کے اوپر صدارتی نظام چل رہا ہے, اور وہ ملک جو بہت انفلوئنشل ہیں, طاقتور ہیں, وہ صدارتی نظام کے ذریعے سے چل رہے ہیں. اور صرف ایک ملک ہے جس کی آپ مثال دے سکتے ہیں, فرانس, وہاں بھی صدارتی نظام ہے. جرمنی چانسلر ہے وہاں پہ, اور وہ بھی تگڑا ملک ہے, ان کا سسٹم بھی اور ہے. لیکن ایک ملک ہے جس کو آپ برطانیہ کہتے ہیں. برطانیہ میں پارلیمنٹری سسٹم ہے لیکن وہاں پہ بادشاہت اس کے ساتھ ہے. دوسرا, برطانیہ میں جو ایجوکیشن, جو لیول آف سینس ہے ان کا, وہ ہمارے ملکوں کی نسبت بہت مختلف ہے, بہت مختلف ہے. لہذا ان کو وہ ڈیموکریسی سوٹ کر سکتی ہے, وہ والی جو پارلیمنٹری ڈیموکریسی ہے. ہمیں یہاں پہ سوٹ نہیں کر سکتی کیونکہ ہمارے یہاں پہ اس طرح کی لوگوں کی تربیت اور ٹریننگ نہیں ہے. یہ بات سارے تسلیم کرتے ہیں. اب پارلیمنٹری سسٹم ہوتا کیا ہے؟ ہوتا یہ ہے کہ مختلف حلقے بنائے جاتے ہیں ملک کے اندر الگ الگ صوبوں میں. پھر ہوتا یہ ہے کہ وہاں پہ الیکشن کروائے جاتے ہیں صوبائی نشستوں پہ اور قومی اسمبلی کی نشستوں پہ. ایم این ایز بھی بن جاتے ہیں, ایم پی ایز بھی بن جاتے ہیں. مختلف پولیٹیکل پارٹیز کے لوگ جیت جاتے ہیں, اور کچھ پارٹی کے پاس 10 سیٹیں, کسی کے پاس 5 سیٹیں, کسی کے پاس 12 سیٹیں, کسی کے پاس 25 سیٹیں, کسی کے پاس 100 سیٹیں, کسی کے پاس 120 سیٹیں, اس طرح ان کی سیٹیں بنتی ہیں. اب ہوتا کیا ہے کہ مختلف پارٹیاں مل کے حکومت بناتی ہیں. بہت کم ہوتا ہے کہ ایک پارٹی سمپل میجورٹی لے کے بہت بڑی تعداد میں جیت جائے, لیکن اگر وہ جیت بھی جائے تو دوسری طرف اس کی ناک میں دم کرنے کے لیے یہ لوگ موجود ہوتے ہیں پارلیمنٹری سسٹم میں. پھر جو ایم این ایز ہیں وہ بلیک میل کرتے ہیں وزیر اعظم کو, جو پولیٹیکل پارٹیز ہیں وہ بلیک میل کرتی ہیں وزیر اعظم کو کہ ہمیں وزارت دیں نہیں تو آپ کی حکومت ہم گرا دیں گے.
इसी तरह जो वजीर आला है उसको भी ब्लैकमेल किया जाता है, जैसे काफ लीग आजकल ब्लैकमेल कर रही है उस्मान बुज़दार साहब को। यानी उनके बगैर उनकी हुकूमत एक दिन में गिर जाएगी, वो रह ही नहीं सकते उनके बगैर। तो जो मांगती है काफ लीग देना पड़ता है, उनके खिलाफ कार्रवाई भी नहीं हो सकती। तो ये सिस्टम इस तरह का है। फिर अपनी पार्टी के अंदर बहुत सारे एमपी ऐसे हैं जो ब्लैकमेल करते हैं, जनाब हमें ये वाली वजारत दे दो नहीं तो हम आपकी पार्टी छोड़ देंगे, हमें ये वाली चीज दे दो वरना पार्टी छोड़ देंगे, हमारा फलां जो ऑफिसर है वहां पे लगा दो, फलां बंदे का ट्रांसफर कर दो, फलां का पोस्टिंग कर दो। ये सारी कबाहतें पार्लियामेंट्री सिस्टम के साथ आती हैं। इसी तरह एमएनएस जो हैं वो भी मांगते हैं चीजें, फिर ये वजारतें मांगते हैं, महकमे मांगते हैं, अपनी मर्जी के तबादले मांगते हैं, अपनी मर्जी की चीजें मांगते हैं। तो इख्तियार नहीं होता वजीर आजम के पास, ना वजीर आला के पास उतना इख्तियार होता है जितना सदारती निजाम में एक सदर को मिल जाता है। आप टेन्योर छोटा कर सकते हैं 4 साल का, लेकिन एक आदमी जिसको आप इख्तियार दें, जिसको अवाम वोट दे, चाहे वो कोई भी हो, मियां नवाज शरीफ हो, शहबाज शरीफ हो, आसिफ अली जरदारी हो, बिलावल भुट्टो जरदारी हो, इमरान खान हो, शाह महमूद कुरैशी हो, कोई भी हो, जिसको भी दें उसको इतना इख्तियार तो दें कि 4 साल वो अपनी पॉलिसी के मुताबिक अपनी मर्जी के लोगों के साथ इक्तदार करके अपने मंशूर को अमली जामा पहना सके और पब्लिक को जो वादा किया उसको पूरा करने की कोशिश कर सके। यहां पे जो हुकूमत मिलती है पार्लियामेंट्री सिस्टम में, हमारे जैसे मुल्कों में लोग पैसा लगा के इलेक्शन लड़ते हैं और पैसा लगाकर इलेक्शन जीतते हैं, और इलेक्शन जीतने के बाद वो कहते हैं हमने अपना पैसा पूरा करना है, हाथ बांध के उसको वजारत उज़्मा या वजारत आला दे देते हैं, फिर कहते हैं काम करो। अब वो काम कैसे करे? किसी को कोई ओहदा बांटना पड़ता है, किसी को कोई ओहदा बांटना पड़ता है, उसको भी खुश करो, उसको भी खुश करो, उसको भी खुश करो, और एस्टेब्लिशमेंट को भी ये सिस्टम सूट करता है। वजह यह है कि पार्लियामेंट्री सिस्टम में एस्टेब्लिशमेंट ज्यादा मुदाखलत कर सकती है।